जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, सुबह के 8:30 हो चुके हे, जो कि मैं बनात हों नाश्ता। नाश्ता में बनात हों संगवारी हो हलवा पूरी, पूरी भी जो कि बन चुके हे, हलवा जो कि बनत हवय संगवारी हो। अउ ये हरे मोर छोटे बहिनी जो कि तैयार हो चुके हे, आप मन दिखात हों। तो कैसे तैयार हुए चंपू? कहाँ जाबे तैं? बता। मैं अपन बड़ी मम्मी खा जाहूँ। जोर से बोला, नहीं सुनत हों। अपन बड़ी मम्मी खा जाहूँ। काबर जाबे हे बता। गौरी गौरा देखे। हाँ, तो संगवारी हो, हमन नाश्ता पानी करके जाबो बड़े अम्मा घर, मतलब कि मोर मइके। मोर मइके जाबो संगवारी हो, जो कि गौरी गौरा होवत हे उहाँ ला। तो हमन ला निमंत्रण दे हे संगवारी हो। कल के मतलब कि बन गे हे। आज जो कि ये पूरा प्रोग्राम हे रात के, अउ कल होही ठंडा। तो हमन जाथन आज संगवारी हो, एकर जीजा जाही ड्यूटी, हमन जाबो गाँव। पापा करा मिले जाबे। बस के सफर बता। बहुत अच्छा। बहुत मजा लगिस। संगवारी हो, हमन हाई कोर्ट के पीछू म, सॉरी, आगू म खड़े हन, पीछू म हाई कोर्ट हे, बिलासपुर के हाई कोर्ट पीछे म, पीछे म हे, दिखत नहीं है। अच्छा, ठीक, थोड़ा थोड़ा दिखी। संगवारी हो, घर पहुंच चुके हन। अन्नपूर्णा एती बर हे, अन्नपूर्णा, हमन अपन बड़े अम्मा घर पहुंच चुके हन। ए हे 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 हे। अगर ये वीडियो आप मन ला अच्छा लगी, कही छोटी, लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा अउ बेल आइकन ला बजा दिहा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।